एक बात या बना है नी, जिस तरिया को छोटा व्यक्ति ऊपर चलने की कोशिश करे नी, बड़ा आदमी उसका हाथ खांचे खांचेगा, भाई ऊपर क्यों जावा है? तो रवि ने गेड़न खातर मां न्यू तरीका अपनाया रहा भी भाई, रवि नू है, रवि नू है। अच्छा, जमा देसी भाषा में आण दो, के लागे है, कुण सा सही है और कुण सा गलत है? रवि तो हमें कई दिन तक गेला रवा हाँ, रवि सही आदमी है। वो शेर है वास्तव में, हकीकत है ये। आधी रात का गहना है रवि आजाद। सुरण साहब, नमस्कार। नमस्कार भाई जी, सभी दर्शकों को हाथ जोड़ के नमस्कार। अच्छा, एक चीज और है, मन्ने इंटरेस्टिंग फैक्ट बेरा पाट्या परसों में, रवि आजाद ब्याह भी सोरैणा कर रखा है, आपने अगर ना पता हो तो। तो ये सवाल यो भी आण लग रहा है कि आप लोग मतलब कि इस मामले में के नजरिया रखो हो? अभी आजाद है नी, उका गल्ला, हाँ, चाहे वो कुआं में गेड़ो, चाहे जोहड़ में गेड़ो, चाहे खेत में घालो। यमुनानगर एरिया में कोनी लिकड़न दिए, फोन कर दिया, फिर हमन चाह प्याण लग गए। अच्छा। फिर क्योंकि हमारा मन समझ थे हमें। तकड़ा है? जमा तकड़े। अच्छा, फिर मान में रवि में कौन सा तकड़ा है? मन्ने रवि अच्छा लगे, बस भोकड़िया कोला बक वो गाइड दिन पात्र है। हाँ, मैं तो वो देखा भी, हमें कहा, इब न्यू के कहा। मैं ऐप तो देखे नहीं आज लगे। हाँ? हाँ, मन्ने आज लगे नहीं, और तहसील आके गाइड दिया, थाना में गाइड दिया। हाँ, मन्ने तो यो देखा भी, और तो हमें के बतावा। मान साहब तो बैठे हो। ना, मान साहब देखे कोनी, अपन रवि धोरा रहे हैं। मान साहब सबके सामने आए और ये बताए, भाई रवि में ये खोट है। हमने तो आज तक रवि में खोट लगा नहीं। हरियाणवी लाइफ आप देखण लाग रहे हो और मैं थारा डोगेवाला पत्रकार अंकित फिलहाल खेड़ी गांव के अंदर मैं मौजूद हूँ। हिसार जिले का यो गांव है। मामला जो है आपने पता है, पिछले कई दिन तक चर्चा में चल रहा है। भारतीय किसान यूनियन टिकैत में जो है उथल पुथल मच रही है। रवि आजाद वर्सेस रतन मान जी, दोनों को लेकर प्रदेश अध्यक्ष और पूर्व युवा प्रदेश अध्यक्ष रतन मान जी ने एक वीडियो जारी करी और उनने कहा कि रवि आजाद को जो है यूनियन से निकाल दिया गया है, युवा की कार्यकारिणी ही भंग कर दी गई है और जो लुहारू मामले में रवि आजाद का जो है निजी है, यूनियन का उनसे कोई लेना देना नहीं है। जिसके बाद पूरे हरियाणा ही नहीं बल्कि बाहर दूसरे स्टेटों से भी अलग-अलग राय लोगों की आई है और सबने अपनी-अपनी राय रखी है। यहाँ तक कि सांगवान खाप की अगर बात करूँ, जिससे रवि आज़ाद संबंध रखते हैं, वहाँ 40 गाँव की एक वीडियो मैं देखण लाग रहा था। एक भाई ने तो जो है अपनी छाती पे भी लिखवा लिया कि रवि आज़ाद सत्य है और हम रवि आज़ाद के साथ हैं। और खाप की जो वीडियो थी उसमें भी उन्होंने कहा कि भाई हम तो खुला समर्थन रवि आज़ाद ती देण लग रहे हैं, रवि आज़ाद के साथ खड़े हैं। लेकिन इब बात है और इलाकों की, उन इलाकों तो जो है के कुछ चाहवे है, क्या यूनियन में दोबारा तो आपसी भाईचारा चाहवे है, या फिर ये लोग चाहवे है कि भाई हरियाणा में एक अलग यूनियन बन जाए, या फिर टिकैत साहब इस पे एक्शन लेवे? क्योंकि पहला तो या बात आण लग रही थी कि टिकैत साहब, चाहे दोनों ही ब्रदर की अगर मैं बात कर लूँ, दोनों चौधरी साहब चुप थे। अब उनके भी बयान आ गए हैं, उसको लेकर चर्चा करेंगे और जानने की कोशिश करेंगे कि क्या कुछ राय है। दीपक भाई, राम राम। राम राम जी, आपके हरियाणा लाइव के सभी दर्शकों को मेरी और मेरे पूरे परिवार की ओर से हाथ जोड़ के राम राम। अच्छा, मामला आपने पता चल गया होगा क्योंकि पूरा हरियाणा में चल रहा है, तो मैं आपकी राय चाहूंगा, आप इसके बारे में क्या कहना चाहोगे? देखो जी, हम 17 तारीख को सिसौली गए थे। हाँ। मासिक किसान पंचायत हो है। हाँ। तो हमने चौधरी साहब के स्यामी भी या बात उठाई थी, भाई चौधरी साहब जो मामला चल रहा है, यूनियन की छवि धूमिल हो रही है। और चौधरी महेंद्र सिंह टिकैत के पद चिन्ह पर जो लोग चाल्या करदे, जो आदर्श मान रहे हैं, उन आदमियां का वो अंदर तो बहुत दुखी है। जो मामला है वो बहुत बुरा हाल हो रहा है। कभी कौन सी साइड ते वीडियो आ जाए, कभी कौन सी साइड ते वीडियो आ जाए। इबे एक भाई की वीडियो देखी थी, वो बहुत असभ्य भाषा प्रयोग कर रहा था, बल्कि मैं घरां पड़्या पड़्या बेड पे बच्चां के स्यामी देखूं था, तो मेरे बच्चे भी बोले, "पापा तो इसी यूनियन में काम करया करे है, इन आदमियां गेला काम करया करे है।" अच्छा। मां यूनियन बेटा बहुत बढ़िया है, चौधरी साहब की यूनियन है, आप चौधरी साहब तो जुड़े आदमी हैं। आदमी देखो, सबकी सोच एक सी नहीं होंदी। तो उनकी बात जो वीडियो थी वो बहुत असभ्य थी। मैं उस भाई ते भी कहूँ, भाई इसी बात ना डाल्या करो, मैं कल ना आपे एक, हाँ, एक परिवार है। पूरा हरियाणा का, यूपी का, राजस्थान का जो किसान यूनियन जुड़या आदमी है, पहली नजर में तो मेरे खातर हर किसान भगवान का रूप है। परिवार में दो बर्तन हो तो खड़क जाए। हाँ, परिवार में दो, देखो, बड़ा परिवार है, बड़ा परिवार में थोड़ी मोटी छिटपुट घटना होती रहे। और मैं चौधरी साहब ते भी, रतन मान जी ने भी यह कहना चाहूँ था, भाई चौधरी साहब, अगर इनका कसूर है, रवि जात के अंदर कल नै मेरा भी कसूर निकल जाए कोई। देखो, बात करो, एक्शन ल्यो, आपका अधिकार है, आप ताईं पावर दे रखी है चौधरी साहब ने, लेकिन उसका थोड़ा निष्कर्ष निकालो, संज्ञान ल्यो, कमेटी बनाओ, वा कमेटी आपने रिपोर्ट देगी, भाई के बात थी, सच्चाई थी, झूठी थी। इब कल नै मेरे गाम के हैं भाई, ये जाए के किसी आगे न्यू कह दे, दीपक पंडित न्यू है, दीपक पंडित न्यू है। तो थोड़ा देखो उस मामला का पूरा मामला जानकारी में होने के बाद में थोड़ी कार्रवाई करण का हक बणै था। न्यू जमा सीधे सरेआम न्यू कहना, म्हारी यूनियन तै इनका कोई लेना देना नहीं है, ये तो अच्छी बात कोनी थी। अच्छा पंडित जी, सवाल इब यो भी आवे है, पहली बात तो इब तक मान साहब ने जो है कोई ठोस सबूत दिया नहीं है रवि के खिलाफ। लेकिन दूसरी बात या भी आवे है, 11 साल रवि आजाद ने यूनियन में होगी, अगर परिवार में कोई बालक गलती कर भी दे तो के उस ती न्यू कहना कि म्हारा इसते कोई लेना देना कोनी, या मान साहब ने गलत नहीं कर दी? नहीं जी, देखो, इब्बे जिक्रा चल रहा था, गलती हो जाए, तो या बात तो कहनी नहीं, मेरे परिवार पर गलती हो जाए मेरे पर, तो मेरा परिवार तो न्यू कह, दीपक का गल्ला ही कोनी। तो वो तो अच्छी बात कोनी होंदी नी। एक मेरा परिवार न्यू कह, आण दे, बैठांगे, बात करांगे, गलती होगी तो ती हमें किसी भी तरीके से समझावां भी के। म्हारी मानना का ठीक से नहीं मानता तो हमें तमने बता भी देंगे। तो पंचायती आदमी नहीं है काम हो। अच्छा, इब आगे के सोचो आप, मतलब इसका हल के होना चाहिए? हल होना चाहिए। मेरे तो सारी यूनियन ते, भारतीय किसान यूनियन के जो क्रांतिकारी योद्धा हैं, सरदार हैं, मैं तो एक छोटा सा कार्यकर्ता हूँ, किसान सेवक से हूँ, तो मैं तो सब तै हाथ जोड़ के प्रार्थना यही करूँ हूँ भाई, एक होके काम करो, बढ़िया तरीके से काम करो। जो म्हारे बरगे बिना जमीन होंदे होणे भी किसान सेवा में लाग रहे हैं, दिन रात किसान सेवा करण लाग रहे हैं, थारे बीच में खड़े हाँ। थारी एकता थी, तो म्हारा काम करदे होणे बहुत मजा आया करदा। इब म्हारा अंदर तो मन बहुत ज्यादा दुखी हो रहा है। तो मैं तो सब तै प्रार्थना करूँ हूँ भाई, एक हो, बढ़िया तरीके से काम करो। सरकार का तो काम देखो, पहली तो अपन जाति पाति में बैठ के ना वोट ले गए। इब वो पैंतरा चल गया, बीजेपी सरकार आएगी, इब दोबारा तो इन तो यो ही रास्ता अपना लिया, बस किसान यूनियन में भी फूट डाल दो। अगर फूट डाल दी, न्यारे न्यारे पैट गए, न्यारे न्यारे खिंड गए, पहले बहुत यूनियन है, अगर अलग अलग पैट गए तो फिर अलग अलग तो भाई देखो, बुहारी खिंडी तो फिर एक एक सींग अलग अलग हो जाए। मुट्ठी तो बंधे मुट्ठी होए। लेकिन पंडित जी, एक सवाल जो है मैं निजी तौर पर आपका जानना चाहूंगा कि आपने जो है रवि आजाद के साथ भी खूब काम करया है, उस पर जो आरोप लागण लाग रहे हैं, उसकी जो छवि है या फिर आपने साथ रह के देखा है, लागे है कि रवि आजाद इसा आदमी है कि जो बिक सके है? देख भाई, छोटे भाई, मैं एक बात बताऊं तन्ने। हर यूनियन का छोटा तै छोटा कार्यकर्ता और बड़ा तै बड़ा कार्यकर्ता मैंने भगवान का रूप मान रखा है। कोई भी है इसमें चाहे, मैं सबकी इज्जत करूँ, सबका मान सम्मान करूँ हूँ। और इनका सहारा लेके मैं भी न्यू सोचूं था, मैं भी थोड़ी मोटी किसान सेवा कर ल्यूँ। इनका संघर्ष देख के भाई, मैं भी कुछ न कुछ अगर हो सके नहीं तो मैं किसान सेवा में अपना पूरा जीवन नहीं दे सकता, तो चलो कोई बात नहीं, कुछ पल भी दे दूँ नहीं मैं, तो भी मेरे खातर बहुत सौभाग्य की बात हो है। लेकिन जो ये बात सुना हाँ, देखा हाँ, वीडियो आवा है, देखो मेरा मन तो अंदर तो बहुत दुखी है, आत्मा रो रही है। मैं नहीं चाहता भाई चौधरी साहब महेंद्र सिंह टिकैत जी ने जो पेड़ लगाया था, उसका हर पत्ता अलग अलग हो गया, हर डाली अलग अलग हो गई, खिंड जाए। हम एक थे, एक रवांगे और परमात्मा तै भी यही दुआ करांगे भाई, सबने सद्बुद्धि देवा और म्हामें एक हो के म्हारा परिवार पूरा यूनियन खातर, किसान सेवा खातर हर समय किसानां की सेवा करते रहा। बिल्कुल। श्रवण साहब, नमस्कार। नमस्कार भाई जी, सभी दर्शकों को हाथ जोड़ के नमस्कार। अच्छा, एक चीज और है, मन्ने इंटरेस्टिंग फैक्ट बेरा पाट्या परसों है, रवि आजाद ब्याह भी सोरैणा कर रखा है, आपने अगर ना पता हो तो। तो ये सवाल यो भी आण लाग रहा है कि आप लोग मतलब कि इस मामले में के नजरिया रखो हो, के दृष्टि रखो हो कि जो मान साहब ने फैसला लिया है, या फिर मेरी कुछ लोगां तै बात भी हुई ऑन कैमरा, उन्होंने कहा जो थोप दिया है फैसला, कि मान साहब का यो फैसला ठीक है? मान साहब में ना अगर रवि आजाद में खोट लगता है ना, तो निष्कर्ष निकाल के वो सबूत दे, अब रवि में ये खोट है, तो हम भी मान लें रवि में खोट है। अगर उसमें खोट नहीं है तो बिना खोट के वो यूनियन से निकाल नहीं सकते। मान साहब सबके सामने आए और ये बताए, भाई रवि में ये खोट है। हमने तो आज तक रवि में खोट लगा नहीं। आगे जो हाईकमान फैसला करेगी, उस फैसले को मान साहब ने मानना चाहिए और एक कमेटी जो बनाएंगे, उस कमेटी के फैसले पर दोनों को अडिग रहना चाहिए, रवि को भी और मान साहब को भी। मतलब आप या कहणा चाहो कि भाई कमेटी में जांच होवै और जांच दोनों पे होवै, रवि पे भी होवै और मान साहब पे भी होवै, और वा कमेटी फैसला लेवै। हाँ, कमेटी फैसला ले। जितने भी राज्य हैं अपने किसान यूनियन से जुड़े हुए हैं, उनके आदमी लिए जाएंगे और वो दोनों के पक्षों की बात लेंगे। वो दोनों पक्ष फैसला करेंगे, भाई खोट किस में है, किस में नहीं। मान साहब में खोट होगा तो उसमें खोट निकलेगा और रवि में खोट होगा तो उसमें निकलेगा। नहीं तो फिर दोनों एक होना पड़ेगा। किसान यूनियन एकता ही चलती है। इस तरह न्यू कहने से नहीं होता भाई रवि में ये खोट है, हम मानते नहीं कि भाई रवि में खोट है। हाँ, यो ही सवाल मेरा रहना था। आप रवि के साथ भी रहे हो, आपने देख्या भी आंदोलन में कई जगह जो आपने भी बढ़ चढ़ के भागीदारी ली है, तो गैल रहण तै आदमी का अंदाजा आ जाया करे। आपने के रवि के बारे में के लाग्या कि भाई आदमी कैसा है, मतलब इस तरह की गुस्ताखी कर सके है, अक ईमानदार? देखो, हमने आज तक उसके साथ रहे हैं, जब से किसान यूनियन से जुड़े हैं। हमने किसान यूनियन के किसी भी पदाधिकारी को कसूर करते हुए हमने आज तक नहीं देखा। मान साहब भी हमारी नज़रों में एक नंबर के हैं और रवि आज़ाद भी हमारी नज़रों में एक नंबर के हैं। हम किसान यूनियन से जुड़े हुए हैं, जब तक ये एक रहेंगे हम इनके साथ हैं। और अगर इनकी फूट होगी तो हम भी फूट में अलग थलग रहेंगे। हम चाहते हैं कि भी ये एक रहें और मान साहब इनका कसूर बताएं, जब हम मानेंगे भाई रवि में कसूर है। और जब तक हम कसूर नहीं मानेंगे, कमेटी फैसला नहीं देगी। हम कमेटी के फैसले का इंतज़ार करेंगे, हाईकमान के फैसले का इंतज़ार करेंगे। यानी कि मान साहब ने जो वीडियो डाली है कि भाई रवि का यूनियन से या फिर यूनियन का रवि तै कोई लेणा देणा नहीं है, अगर मान साहब उसके सबूत नहीं देवै है तो आप उसकी नहीं मानोगे फिर? मान साहब सबूत नहीं देंगे तो जब तक हम रवि को गलत नहीं मानेंगे। सबूत जरूरी है। सबूत जरूरी। बिल्कुल। ताऊ जी, राम हाँ जी, राम राम जी। अच्छा, जमा देसी भाषा में आण दो। के लागे है, कुण सा सही है और कुण सा गलत है? रवि तो हमें कई दिन तक गैल रहा हाँ, रवि सही आदमी है। अच्छा। हाँ, बहुत बढ़िया बंदा है। और मान भी बढ़िया बंदा है। ये मिलके रहो, हम भी इनके साथ रहेंगे। हाँ। धन्यवाद। अर ये न्यारे न्यारे बैठ के बताओ। फिर हमें घरां बैठे रहेंगे। कुण सा एक कहानी? कुण सा एक कहानी? अच्छा, फिर भी आपकी अच्छी उम्र है, अच्छा तजुर्बा है, लागे के है, कुण सा सही लागे है? दोनों सही हैं। रवि भी बहुत बढ़िया आदमी है। कई साल तक बरतन लाग रहे हैं। अच्छा। हाँ। दोनों नाव में पाम रहा आपको। भाई, मैं हर उस इंसान के गैल हाँ जो किसान सेवा करे है, हर भारतीय किसान यूनियन का सिपाही है। बिल्कुल। और हर उस आदमी के मैं खिलाफ सां, चाहे कोई भी है, जो किसानां के नाम पर राजनीति कितना ही बड़ा पद पर भी हो, जो किसानां पर राजनीति करे है और भारतीय किसान यूनियन ने कमजोर करने की कोशिश में रहे, हम हर उस इंसान के खिलाफ सां। हम भारतीय किसान यूनियन के सच्चे सिपाही हाँ। चौधरी। अच्छा, आप चाहो इस पर चौधरी साहब मतलब कि स्टैंड लेवे और चौधरी साहब पे ही आखिरी फैसला छोड़ दिया जाओ सारा? देखो, चौधरी साहब तो रवा में 4 तारीख ने भी गए थे और ये 17 तारीख ने मासिक पंचायत थी, उसमें भी गए थे। 5-10 आदमी थे वहाँ गाम गाम के। तो हमने कहा कि भाई, इतना चौधरी साहब जो मामला हो रहा है नी, बहुत बुरा हाल हो रहा है, आप इस पर संज्ञान लियो और जो भी दोषी है उसके खिलाफ कार्रवाई करो। तो चौधरी साहब का यो था, 4 तारीख ने तो कह रहे थे भाई श्रीलंका तै आने के बाद कार्रवाई करांगे। इब 17 तारीख ने गए तो उन्होंने एक अनुशासन समिति बनाने की घोषणा करी है सार्वजनिक मंच तै, जो किसान यूनियन का अपना सार्वजनिक मंच है नी, उस तै घोषणा करी, हम लोग 10 आदमियों की, आठ आदमियों की, चार आदमियों की, जो भी होगा, उसको कमेटी बनावांगे। वह कमेटी फैसला लेगी, वह कौन सही है, कौन गलत है। बिल्कुल। अगर कोई गलत है, तो हम उसके खिलाफ सां, चाहे कोई भी हो। हम सही के साथ हैं। और जो सही है, उसके गैल हाँ। और किसान यूनियन के गैल तो जब तक जीवांगे, जब तक रवांगे भाई। बिल्कुल। और भी जो है साथी है भाई, राम राम। राम राम भाई साहब। क्या नाम है अपना? राममेहर जी। राममेहर भाई, बात कर लूँ, मामला जो है आपने सुन लिया है। इब सवाल यो है कि यूनियन में फूट होण लाग रही है, तो उसका जिम्मेवार किसने मानो? जिम्मेवार तो अगर ये खिलाफत में चल रहे हैं सौदा यूनियन वाले, हाँ, फिर तो छोटे भाई के करेंगे। अगर ये सही रहेंगे तो सारे इनका गैल रहेंगे। इब मान उसकी वह खिलाफत कर रहा है, उसकी खिलाफत कर रहा है, ये सही होंगे तो एक गैल आदमी जुड़ेगा। ये सही नहीं चलेंगे तो कमेटी कड़े तक सही चलेगी? इनमें भी तो देखो एक बात या भी तो मिलेगी, नू तो है कोन्या कि भाई एक हाथ ताली बाज रही हो, लेकिन कहीं ना कहीं इब कुछ लोगां की मेरी इंटरव्यू करे मैंने पहले भी, अगर आपने देखे हो, लोगां का यो भी कहना था कि जो मान साहब है वो रवि आजकल थोड़ा पॉपुलर होने लग रहा है, बोला उससे इनसिक्योर हो रहा था। एक बात या बना है नी, जिस तरिया को छोटा व्यक्ति ऊपर चलने की कोशिश करे नी, बड़ा आदमी उसका हाथ खांचे खांचेगा, भाई ऊपर क्यों जावा है? तो रवि ने गेरण खातर मां न्यू तरीका अपनाया रहा भी भाई रवि नू है, रवि नू है। वास्तव में रवि बढ़िया आदमी है। अच्छा, आप मिले हो रवि तै? हाँ। किसा लाग्या स्वभाव? ठीक है। ठीक है। हाँ। छवि बढ़िया? हाँ, मतलब नू हवा, नू को दिखांदा बा, मैं नू हूँ, नू हूँ, मतलब, हाँ, सही है अपना आप में। अच्छा, कदे आप लोगां ने जरूरत पड़ी हो, फोन फान करया हो? ना, नू तो कोनी पड़्या जरूरत, लाले अपना कोई मकसद नहीं पड़्या। लाले देख्या, आज कोई भाषण देंदा सुण्या है, बा बढ़िया छवि का माणस लग्या। अगर मान उसकी खिलाफत करया नी, गलत बात है उसकी। अगर मान साहब सबूत नहीं ल्या पांदे है, तो मतलब फिर रवि ती टारगेट ही करया जाण लग रहा है? फिर वो तो कमेटी देखो, कमेटी जो फैसला कर देवे नी, बढ़िया आदमी का बारे में फैसला नु आओ भाई, बढ़िया आदमी है, इसमें कोई खोट कोनी, तो बढ़िया फैसला लेना, मान कल्ला के करेगा? मान अकेला तो कोनी कर सकता। मतलब ये जो करेगी कमेटी करेगी। हाँ, कमेटी का पक्ष में तो सौदा। बिल्कुल भाई, सत्य को मतलब कि छुपाया नहीं जा सकता, हराया नहीं जा सकता, अंधेरे में रखा जा सके, लेकिन वो उजाला जरूर होगा। हाँ, ये बात तो है। एक अकेला मान के कर लेगा? अगर सारी कमेटी नु चाहवे नी, रवि बढ़िया है तो बढ़िया रहेगा। एक मान का कहना तो नु कोनी हो भाई, यू नकली है। ठीक है, इसमें मैं छोटा हूँ, ये मन्ने नु कोनी भाई बढ़िया है तो बढ़िया रहेगा, और नकली को तो नकली है। कल्ला मान कुछ नहीं कर सकता। जो फैसला वो कमेटी का मानोगे? कमेटी का हुआ। ताऊ जी, राम राम। राम राम भाई। तकड़ा है? जमा तकड़ा है। अच्छा, फिर मान में रवि में कौन सा तकड़ा है? मन्ने रवि अच्छा लगे, भला भोकड़िया कोला बक वो गाइड दिंदा पात्र है। हाँ, मैं तो वो देख्या भी हमें इब नु के कहा। मैं इब तो देख्या नहीं आज लगे। हाँ? हाँ, मन्ने आज लगे नहीं, और तहसील आगे गाइड दिया, थाना में गाइड दिया। हाँ, मन्ने तो यो देख्या भी और तो हमें के बतावां। मान साहब तो फेटे हो? ना, मान साहब देखे कोनी, अपन रवि धोरै रहे हैं। जै बारी गाड्डे नहीं, दिल्ली गाड्या, नारनौंद गाड्या, कड़िया गाड्या, उनका धोरै रहे हैं। अच्छा। हाँ, रवि धोरै रहे, आज लग खोट नहीं बेचारा में। म्हारा बा तो किमे खोट देख्या नहीं भाई, देखा मैं तो यही जाणा हाँ। अच्छा, तो एक और बात है, ये मान लिया मान साहब ना तो सबूत दे पावे, और रवि ती फिर भी यूनियन ते बाहर काढे नहीं, तो फिर? तो हमें के जाणा, हमें तो किसानां का गल्ला थे, उनका गल्ला रहा। अभी आजाद है नहीं, उनका गल्ला, हाँ, चाहे वो कुआं में गेरो, चाहे जोहड़ में गेरो, चाहे खेत में घालो। क्या बात है, ताऊ क्रांतिकारी ख्याल रखे हैं। बहुत, ये विचार सारे बढ़िया मिलेंगे। 10 साल लड़ा मन लग गया ना। हाँ। 10 साल हम लड़े, 50 टोला बजा लिया, हम आड़े आड़े घर आके बात कोनी करते। 50 टोला बजा लिया, आगे खड़्या पावा है। चाहे रात में बिक जा। म्हारी गाड़ी ले, हम फोन कर दिया, फोन कर दिया, म्हारी गाड़ी लिकड़ दी। और दोबारा जावां, जो ही फोन करावां, यमुना नगर एरिया में कोनी लिकड़न दिए, फोन कर दिया, फिर हम चाह प्याण लग गए। अच्छा। फिर क्योंकि हमारा माणस तो वहीं थे हमें। हाँ। रात में तंग करे, घंटा बस हमारी इज्जत करने लग गए। रात ने रवि ने फोन ठा लिया थारा? ठा लिया, विकास ने भी ठा लिया, रवि ने ठा लिया, दोनों ने ठा लिया। हाँ। और गाड़ी कढवा दी गाड़ी? गाड़ी कढवा दी। और क्या चाहिए था? फिर हम जाए तो हम जियो लग रहे, और हम बड़े कम नहीं हुआ, बड़े पद ले रहे रहो, हम तो चौकीदार, हाँ। हाँ। जड़ा बेच, जड़ा बिक जा। हाँ। और 10 साल जुड़े ना मन्ने। रतन मान तो म्हारे एक दो बार आए, न्यू कह देखा, आया हमारा वो भी, न्यू बोल दिया झूठ। हाँ, मन्ने तो वो भी ठीक लगा, फिर उसका तो हमारा वास्ता कोनी पड़ता, वो बड़ा लेवल का हो गया, ये छोटा लेवल का है। इस गैल सीधी पकड़ हो रही है। इस गैल तो ये बुला लिया नहीं, ये भी कह दिया नहीं, ब्याह जड़ा। ये भाई, ये म्हारा तो श्याणे है, तो म्हारा उल्लू बना रहे हैं। अच्छा। म्हारा तो श्याणे है, वो बना रहे हैं, काम तो उनका चल लगा। हाँ। जो डकैत साहब रा, रतन मान रा, ये रवि रा, आप बैठ के करते हैं, दुनिया में पागल बना रहे हमने बैठ के। इन तीनों को नहीं मेरा फूटो थारा नुकसान है, हाँ। फूटो म्हारा नुकसान है। बैठ के समझौता होगा तो। हाँ, सब बैठ के वो कदे कर लिया, हमें भी बड़ा जाहिर 17 तारीख ने हमने गौरव ने कहा, गौरव ने बोला, भैया तो इनकी लड़ाई म्हारे किसान सारा हिंदुस्तान में कसर पड़ा है, उसकी म्हारा मुंह पर कही है। नुकसान तो हुआ है। नुकसान बोला उन्होंने कहा, लड़ाई इनकी, अमन दन्नू एक सूती न्यू कहा गौरव ने बेचारा। बोले सोचांगे, बैठांगे, कमेटी करांगे, सारे सलाह लेंगे। आ, कुछ नखरे नखरे बात। ये वो तो लिया, मैं कह दूं, पत्थर तो बिक जाए, तने दबाई दूं, तेरे खोटे तो मैं दबाई दूं तने। बिल्कुल सही बात है। हैं? हाँ। कमी काट के दबाना चाहिए। हाँ, कुछ तो कमी काट गया, जे तोरे खोट नहीं तो वाले फिर बढ़ जाए, बड़ी दबाई दूं तने। पैर कौन टेका? हाँ। मनुष्य बीज तो भाई। बिल्कुल। और जब वो चाली, जो चाली, चाली भी नुकसान होगा भाई, इसमें मर गई पब्लिक है। हाँ। उसको ले जाओ, उसको ले जाओ, तेरे को ले जाओ, को हल जाओगी। हाँ। पब्लिक पर अटैक होने लग जाए, पब्लिक चंदा देवे, लठ खावे, गाल खावे, फिर इनकी फूट में नुकसान पब्लिक का हुंदा है। बिल्कुल। हम किसान यूनियन तै जुड़ रहे, किसान यूनियन में रहांगे, चाहे को सा इनमें भाजो, चाहे रहो, चाहे रखो, चाहे ना रखो, हमने कोई इतराज नहीं। हमें फैसला में राजी हैं, हाँ जी। बुलाओगे जब जाएंगे। भाईचारा में राजी हो। भाईचारे में। चौधरी साहब का भी बयान आया है, बोल्या के रवि तो हरियाणा का शेर है। हाँ चौधरी, वो शेर है वास्तव में, हकीकत है ये। आधी रात का गहना है रवि आजाद। और भारतीय किसान यूनियन भी आधी रात का गहना है भारत के लिए। इब हमें रवि में बिना कसूर देखे न्यू कसूर कुकर निकाल दें भाई, इसमें यू कसूर है। मान साहब या सारी पब्लिक में आके ना, और उसमें मीडिया के सामने बताओ भाई, इसने रवि ने ये कसूर किया है। हम मान साहब का भी सम्मान करते हैं और रवि का तो सम्मान हम पहले दिन से ही करते आ रहे हैं, क्योंकि रवि हमारे साथ हरदम रहता है। बिल्कुल। मान साहब तो हमसे लै लै दूर हैं, उसके पास हम कभी गए नहीं, मिले होंगे तो कभी, वो हमको जानते नहीं। लेकिन रवि हमें जमा आखिर रवि गेल थारी डायरेक्ट पहुंच है। आण जाण सारी चीजां में, मरगत में, खरबत में, किसे चीज में भी वो पाछे नहीं रहंदा। इब भी वो न्यू सोच रहा है, मैं इस चीज से जुड़या रहूं। वो बात गलत न्यू कहा, मेरे में अगर कसूर है नी, तो मान साहब मेरे को आके ना या सारी पब्लिक में बता दे, अब यो कसूर है रवि, मैं खुद इस्तीफा दे दूंगा। उसका यही कहना है रवि का। मान साहब ने ये सोच के ना कमेटी बना के ना और यू निष्कर्ष निकालना चाहिए, अब रवि में ये खोट है। अगर रवि में खोट नहीं है तो उसको निकालने का कोई हक नहीं है। तो फिर रवि ने निकालन भी कोन देवो है? हाँ, फिर हम रवि के साथ हैं। और वैसे हम किसान यूनियन से जुड़े हुए हैं। बिल्कुल, बिल्कुल। मान साहब के भी साथ हैं। हम ये नहीं कहते वो गलत कर रहे हैं। सत्य के साथ है और हाँ, सत्य के साथ हैं। ताऊ, लास्ट में एक जमा एक जवाब में तोड़ की बात बता दे। रवि आजाद बहुत बढ़िया बंदा है। हम इसके साथ रहेंगे और पीछे भी साथ थे, आगे भी साथ रहेंगे। रतन मान भी सही तरीके से रवि में कसूर काढ़ के सही सबूत दो। पेटा भरना। हाँ, पेटा भरना चाहिए। हाँ। ले भाई, तोड़ की बात ताऊ ने कर दी है और इब करनी है तोड़ की बात आप लोगां ने कमेंट में, क्योंकि उरे जो है वो लिमिटेड साथियां तक पहुंच सकां हां, लेकिन वीडियो हजारों लाखों लोगां तक पहुंचे है। आप कमेंट बॉक्स में बताओ आपने के सच्चाई लागे है, के यो पूरा मामला लागे है। खुल के कमेंट करो और वीडियो ने शेयर करो ताकि ज्यादा से ज्यादा साथियां तक या वीडियो पहुंच सके। बहुत बहुत धन्यवाद।